बहुत बहिनी, मैं हमर घर के दुख ला का गोठियाओं या, सब घर के बेटी माई मन ला देखो बहिनी। महाशिवरात्रि के मड़ई गे रिहिस त तिहां ले आए हे, अपन अपन घर में बूता काम करत हे, कोनो खाना बनात हे, कोनो भात साग रांधत हे, कोनो साफ सफाई करत हे, कोनो पानी भरत हे। अउ हमर घर रोशनी के दुख ला का गोठियाओं बहिनी, बिहनिया बरोबर चाय ला नइ पिए हे। अब कोन जनी दाई काकर घर जाके बइठना बइठे हे त्या? अई तुंहर घर बइठे हे का बहिनी? अई तुंहर घर बइठे हे बहिनी? अब भेज देन या, घर में पूरा बूता काम हमारे बहिनी हो। अउ एक ठन बात के दुख हे बहिनी, कहीं बात ला कहि देबे, तहन ओकर मुंह घुघुआ बरोबर फूल जाथे या। अई तुंहर घर बइठे हे बहिनी, तब भेज देन या। अई ए रोशनी, अई ए रोशनी बेटी हो, अई ए टुरी। अई ए रोशनी, कहाँ बइठे हस, आ नइ हो? का होगे माँ? जब देखो तब कहीं, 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 कहीं खड़ी हो। हाँ, मोला शौक लागत हे रोशनी। कब देखबे रोशनी घर में आती, त काय काय चिल्लाथे कहिके। ए, का होगे तेला बता। अई कहाँ गे रहे तेला पहिली बता ले लिया। मोला किस माँ, आज हमर गाँव के मड़ई नइ रहिस या, त बड़ी माँ घर डहन दीदी मन आए माँ, त मैं बइठे बर चल दे रहेंव या। हाँ, रात दिन तोर बड़ी माँ घर बइठई हरे, टीवी देखई हरे, घर के बूता काम के संको फिकर नइ हे, चूल्हा के राख चूल्हा म परे हे, गोबर कचरा डराए नइ हे। हमने बेरा देख ले वहाँ के कतका चढ़ गे हे, घर में रबे, रांध के खात रबे, एती के ओती करत रबे, एक आध मुठा रांधे रबे जोर, मैं कमाए बर जाहूँ या। कल एक कन चउर बांचे रहिस या, तेला रांधे रहेंव माँ, अउ अभी रांधे बर एको कन चउर नइ हे या। हाँ, निच्चट टुरी, कई चीज ह सिरा जाथे, एक दिन अगाहू बताते, त मैं नान के नइ रखतेंव या। अभी मैं बिहना बिहना करते बहिनी घर मांगे मांगे बर जाओं या। मैं तोला जानत हे कहिके नइ केहेंव माँ। हाँ, मोर मुड़ी में देवता खेलत हे टुरी, तेकर सेती जानहूँ। रोशनी, सुनत हस या? दाऊ घर कमाए तेकर दू दिन के बनी ह जिता गे हे। हाँ या। मैं वो पइसा मांगे बर जात हूँ। मोर हाथ ले वो पड़ोसिन बहिनी घर ले आ। हइयो काकी घर ले आ। अई तो काकी घर ले आ। हाँ माँ। एक गिलास चउर ला मांग के लानबे अउ रांध के रखे रबे रोशनी। मैं दाऊ घर ले आहूँ, तहान उही ल धर के कमाए बर जाहूँ या। माँ, मैं जाए बर जात हूँ काकी या, फेर जल्दी आ जाबे। निच्चट घुनघुट्टी कस आबे। हाँ, मैं तोरे बरोबर नोहंव रोशनी, जेती जाहूँ तेती बइठे रहूँ या। जल्दी आबे माँ। हाँ या। भैया मन ला जय राम। जय राम। संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार। दीदी मन ला सीताराम। सीताराम। अउ हमर महाशिवरात्रि के सब ला, भाई बहिनी मन ला गारा गारा बधाई। संगवारी हो, जो गांव के सियानी करथे, वो सियान जानथे। काबर? अरे गांव के सियानी करथे, तो जगह जगह आ जाय पड़थे अउ घाट डहाने डहान बोहाथे। 15 साल होगे गांव के सियानी करत, पर नौकर लगाहूं कथों, नौकर मिले नहीं। अरे खेत खार ल रेगहा कुट्टी दुहूं कथों, अरे खेत खार के लेवइया नहीं हे। एक झन हावे दरोगा, वहू अपन मन के चलथे। घर में आके देखथों, ना तो दीपक के माँ नहीं हे, ना तो दरोगा नहीं हे। अरे घर में दरोगा नहीं हे त नहीं हे, कम से कम दीपक के माँ ल तो रहिना रही। ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, या दीपक के माँ। ऐ का, ए का होगे, काबर हो? काबर ते चिल्लात हस? एक कन नइ देखस घर में, तहान तो तोर कांव, कांव, कांव चालू हो जाथे। का होगे? कइसे कहा लात हो? मोर अउ का बुता हो? ये दे तुम्हर रायपुर के रहिहूँ ना, वो तुमन मोर बर झूलना लान देव, उही मैं तो रात दिन झूलत हंव, अउ का? तैं मोला ताना मारथस का? तुमला ताना मार के का करहूं? अरे मोर ऊपर कतिक बड़े बोझ हे, कभी बालोद जाय ल पड़थे, कभी दुरुग जाय ल पड़थे, कभी रायपुर जाय ल पड़थे। तैं का जानबे घर के रहने वाले। हाँ, लोकल ले मेरे बस्ती के सियानी जात हबे वो, अउ का कर कोनो बाबू जात मन नइ जात होही ना। कतिक बड़े दाव घलिया हे, अरे काकर घर हे, बोले के जरा भी समझदारी नइ हे। मोला समझदारी नइ रहितिस वो, ते तोर घर, दुआर, खेती, खार, नौकर, चाकर, ये हाथ में नइ चलत या, बहा जातिस धारे। अरे खेती खार ल तैं नइ संभालबे, बनिहार संग तैं नइ जाबे। अरे मैं ह तो चार जगह गवइया जवइया, का तुंहर संग घर में बइठे रहंव? अच्छा ये बता, दरोगा कहाँ हे? सुत के उठे हस, बड़े फजर के गली तीन गिरे तभी घर में आहस का? जतने तैं गली गली घूमथस, ओतने तोर दरोगा गली गली घूमथे। ये घर में तो तोर ठिकाना नइ हे, वो तोर दरोगा में कतिक ठिकाना रही। ये कन नइ देखही तान, ये दीपक के माँ, ये दीपक के माँ। जन मन पहाड़ ला उधार के रखे। बस, अब मैं समझ गेंव। वो दरोगा कर बात ला नइ मानिस, तेकर सेती ये मोर बर चिल्लात हे। वाह रे दरोगा, तैं आ ले ले, तब मैं तोर मजा ल बतात हंव रे बेटा। अरे दरोगा, दरोगा, दरोगा! जी हाँ, एनजी यादव, ग्राम कृष्णा के तरफ से 40 रुपया पुरस्कार मिले हे। हमर छन्नू मुन्नू नाचा पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे दरोगा! अरे दरोगा! वाह रे घेघी वाला। काय? कइसे? आय बर कइसे देरी लगाय? सुध भुला गे रहेंव दाऊ जी, तोर आरो माँ हो, गली बले, साला, साला, साला। अच्छा, तैं गली डहर ले आत हस? हाँ। अरे गांव वाला मन मोर बारे में कहीं गोठियात रिहिस का रे? तोर जय जयकार करत रहिस दाऊ जी। अउ वो मंच में आ रहिस ते हा? वो तो तोर ज्यादा जयकार करत रहिस। अरे बाबू। हाँ। अरे जइसे मोला जानथे रे। हाँ। वइसने मोला मानथे। दादा। अउ का कहत रहिस रे? कहत रहिन हे, हमर गांव के पूरन दाऊ बड़ा अच्छा आदमी हे। अरे, मोर स्वभाव हे वइसने रे बेटा। हाँ। अउ का कहत रहिस? खा लिही, फेर खवाउन नइ दे। का कहे? खवाउन देथे कि नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा काकर जाथे? तो? त मोरे घर के नमक तो खात हस का रे? तो? तुंहर नमक खारा रथे। अरे खारो वाला। ओए। दीपक फोन लगाय हे। का किहिस? बाबूजी। का जी? वाह। दीपक भैया तो किहिस जी। हाँ जी। कि बाबूजी। हाँ। अरे मैं अर्जुंदा के मोटर स्टैंड में पहुंच गे हंव। अच्छा। हो सकथे सामान ज्यादा हो गे होही। हाँ। ते जल्दी आ। दीपक ओकर सामान ला धर के ले आबे। ले ठीक हे। वाला आवत होही। रोक रे भैया, रोक, रोक। यहू नइ आइस यार। अरे, वह ते लाल वाले बस आत हे, ये दे म आवत होही। जल्दी आबे गा भैया दीपक। छिन भर छोड़े नहीं तेरी सुनता, सपना में सुना तेरे। ये परी रे, परी रे, परी रे, परी रे, का जादूगर गोरी, का जादूगर, का जादूगर रानी, का जादूगर। छिन भर छोड़े नहीं तेरी सुनता, सपना में सुना तेरे। ये परी रे, परी रे, परी रे, परी रे, का जादूगर रानी, का जादूगर, का जादूगर गोरी, का जादूगर, का जादूगर रानी, का जादूगर, का जादूगर गोरी, का जादूगर। पानी, पानी। छन्नूलाल। पानी। ए, छन्नू, अरे उठ, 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 भाई। छन्नू, ए छन्नू, ए भाई रे। अरे यार। अब काला घबरा गे रे भैया। ये तो अजीब से स्टैचू बना ले रहे हैं यार। भैया। हाँ भाई। दरवाजा कर गेंव नहीं गा? हाँ। तो हर्रस ले गिर गे। त ते काबर सामने में खड़े रहे? ते ह फर्रस ले खोल दे। अरे, सामने में नहीं खड़े होना चाहिए, नहीं। आराम से खोलना चाहिए। बगल में खड़े होना चाहिए रे। भैया। हाँ। तोला लेगे ला। अच्छा। ते बेग ला धर। अरे नहीं ना यार, एक हल्का सी बेग ही तो आय भाई, मैं पकड़े हूँ ना। मैं तोर दरोगा भैया, फेर अब्बड़ कदर करथस गा। वाह रे। भैया। हाँ। सुत के उठे, कुछ नहीं खाहूँ। अच्छा। अउ तोला लेगे चला गे ना। ओहो, खाना खा के आना रहिस ना यार। अब्बड़ भूख लागत हे यार। अरे, कइसे करबो त यार? चल ना। हाँ। ओ दे होटल में आलू गुंडा खवाबे। अरे नहीं रे, आलू गुंडा खाए पेट पिराथे भाई। ये दाई। ए छन्नूलाल। हाँ। चल घर में चल, मैं केला रखे हूँ, सुघर केला खाबे यार। अरे चल, एक दिन बीच दुआर बइठ के तोर दाई बाबू केरा खात रहिस। अच्छा। मोला कथे। का कहिस? दौड़ रे दरोगा। हल्ला दौड़े। ठीक। केला दे बर बोलाइस होही। तोर थोथना ल केरा दिही। अरे। दरोगा। हाँ। एक केरा फोकलो कोठरा में डार दे कि। नहीं, नहीं। तो ये गोठियाए के बात हे। तब तोर दाई बाबू आरू कंजूस हे। तेरे कंजूस वाले। चल घर चल। चल जा। 100-50 रखेस का गा? हाँ, पैसा तो मैं बहुत रखे हूँ भाई। हाँ। पते का करबे यार? ये का, पौवा मारहूँ कथों। शराब पीहूँ कथस? हाँ, हाँ, हाँ। अउ घर में जाबे तो बाबूजी पता चलही। तो जा तू तही नहीं। तोर मोहनी महकही रे। वाह, तो लिमऊ नहीं चिचरहूँ जी। डबल महकथे यार। तो, आरू कंजूस हे सब। अरे कंजूस वाले। सुत उठ के जाथंव तोर करा, देखे बर तोर सूरतिया, ये वो करी, देखे बर तोर सूरतिया। मन मा गूंजत रहिथे मोर, आवत होही जेठ पतिया, ये वो करी, आवत होही जेठ पतिया। ये परी रे परी रे परी रे गोरी, का जादूगर गोरी, का जादूगर, का जादूगर गोरी, का जादूगर, का जादूगर गोरी, का जादूगर, का जादूगर गोरी, का जादूगर। अरे वाह दीपक। हाँ बाबूजी। अरे, खुशी रहो बेटा, खुशी रहो। खुशी रह रे दरोगा, खुशी रह। ए दीपक के माँ। दीपक के बाबूजी। ये हमर दीपक के घर पहुँच गे हो। का? मोर लइका घर आ गे? आ गे, आ गे, आ गे। दीपक। माँ। कतिक बेर आए बेटा? कुछ देर पहले पहुँचे हम। ये ले पानी का, जा गोड़ धो ले। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव दाई। खुशी रह रे दरोगा, खुशी रह। ये दाई, दीपक। माँ। कइसे तोला वहाँ बने नहीं लागत रिहिस का बेटा? अरे। कइसे निचट सुखाय कस दिखिस गा? ओहो, ओतिक दूरिहा चल के आत हे, बाल में धूल लगे, कपड़ा लत्ता गंदा गंदा दिखत, तेकर सेती तोर नजर में सुखाय सन दिखत हे वो दीपक के माँ। दीपक के बाबूजी, हाँ, हाँ। आज बड़ दिन के बाद मोर लइका ल देखेंव ना, कइसे मोर आँखी मा दीपक सुखाय कस लागत हे यार। ये दाऊ जी। हाँ। दाई कहत हे, का कहत हे? लइका सुखात हे कहिके। अरे हव रे हव। दू बूंद पिया देन का गा? का चीज ला? Polio drop. वाह रे पोलियो वाला, कहीं नानमुन लोग लइका पोलियो पियाबे रे। पहचानथस? का चीज ला? लइका मन ला ये दू बूंद पोलियो ड्रॉप नहीं पियाबे, कइसे होथे? हाँ, कइसे होथे? वाह रे। ये दरोगा। का दाई? अई हमर घर लइका आ गे। त अतिक ठंड में कार निकले हो? काबर रे? हैं? अतिक ठंड में कार निकले? का समझथे दाई? चल सीधी जा। ओ, वह तन तन निकलत हे। अरे शीत बतास के कारोबार, लइका ल कोनो सर्दी खांसी लग गे तब ये ह तमाशा करत हे अउ ले। ये दाऊ जी। हाँ, का बात हे? दाई कहत हे। हाँ। लइका आ गे कहिके। अरे, हव रे, आ गे, आ गे, आ गे। त नरिहर ला कच्चा ला सुक्खा ल गा? सुक्खा लाबे। दुकान चल देबे, सोरगुल ले आबे। हाँ। अति बाबा ठुठी बना तोर दई खवा दे। अब छरिया जाही त गा? वहाँ मार मार होते छरिया जाही। अरे मया के मारे लइका अइगे कहत हे तब। अब मैं कहीं बूढ़त काल में भगवान हा। अरे चुप रह। ए! अब का देखत हस? काय? लइका आके खड़े हे। हाँ। दो दिन हो गे नहाए खोरे नहीं हे। हाँ। ते कांवर धर अउ तरिया में दू कांवर पानी धर के आ तो। ले, ठीक हे। ए छन्नूलाल, आ जा भाई पानी भर। नहीं जा। बाबूजी। हाँ बेटा। अउ रोज मैं घर में तो नहा बाबूजी। अच्छा, अच्छा। आज मोला तालाब जाए के इच्छा हे गा। ए घर के नोहे में एकदम बोर हो गेंव बाबूजी। तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। आहा, वो 10 के चलथे, 10 के, हाँ। माने एकदम सक्सेसफुल। अरे, सक्सेसफुल वाला। दीपक। माँ। ते का तरिया नरवा म नहाय जाहूँ कहिके कथस गा? जाहूँ माँ। देख कथस बेटा। हाँ। अभी ते पढ़े लिखे रहिस गा। ये तोर बाबूजी घर में सुंदर के नल लगाइस हे बेटा। अच्छा। ते घर के नल में नहा ले ना दीपक। चल, तुम्हर नल में तुर तुर, तुर तुर, तुर तुर, तुर तुर निकलथे। त मैं तोला पूछथों रे, हाँ। ये बस्ती में काकर घर के नल अइसे भक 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 निकलथे कथों? सरपंच भैया घर के भक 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 निकल वाला। अरे बाबू, वो सरपंच भैया घर के नल कनेक्शन नीचे में हे। हाँ। हमर ऊपर में, तेकर सेती तुर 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 निकलथे। तिही पाय से ले दे के बाल्टी भरथे। ए दीपक। बाबूजी। ते तरिया नहाय जाहूँ कथस बेटा? हाँ बाबूजी, बहुत दिन होगे महूँ दोस्त मन साथ मुलाकात करे। हाँ। अगर तालाब तरफ जाहूँ ना, तो ओकर मन साथ मुलाकात हो जाही। अइसे? और वही तरफ ले नहा के आ जाहूँ। आ ते कन सुन। का बात है बाबूजी? वो सुखिया ल जानथस गा? अरे हे के दाई गा, हे के। वाह, अरे हे दाई वाला, वाह, हुकुम झपाय परत हे। वो हमरे यहाँ काम करथे। हाँ, ओकरे बात हे। ओला जानथों, ओकर घर भी देखे बेटा, बाबूजी। ओकर 2 दिन के बनी पैसा देवाय नहीं हे। अच्छा। ते तरिया नहाय जात हस ना? हाँ, हाँ। ये दे पैसा दे देते, कहत रहेंव गा। ठीक, पहुँचा दूँ बाबूजी। हाँ, अउ सुन, तरिया ले जल्दी नहा के आबे, हाँ, तहन बाप बेटा बैठ के बढ़िया खाना खा लेबो। ठीक है बाबूजी, मैं बहुत जल्दी नहा के आता हूँ। बहुत जल्दी दीपक, है? ले, ठीक। बहुत जल्दी बेटा। जल्दी आबे भैया। ये दीपक के बाबूजी। रोज के आलू फूल गोभी दीपक के बाबूजी। दाई आरो लेथे दाई। ये बाबू। अच्छा, मोला कहत हो? हाँ, मैं तुमला कहत। का बात हे, बताओ। कस या, तुमन मोला ये बताओ, ये हमर घर में काम करथे सुखिया ह, ओकर बनी पैसा तो तुमन हफ्ता हफ्ता देथो ना? बिल्कुल देथन। अबे ओकर स्थिति देखथो तहन। चल भाई, बिचारी गरीबिन हे, जिनगी ल बिता दिस, हमर घर में काम बुता ल करथे, तब अपन पेट ल पालथे कहिके मोर से जइसन बन पड़थे वो, मैं अपन घर के ओला बाँचे खुचे, दार रे, चाउर रे, साग रे, नून रे, तेल रे, मैं ओला देत रथों। दे दे कर, दे दे कर, वो बिचारी गरीबिन आय, दे दे कर। त अउ का के पैसा बाँचिस हे कथों? अउ का के पैसा बाँचे हे? अरे कमाथे तब देथे का फोकट में देथों? हाँ, ते मोला धमका मत, देखत हस दरोगा, कइसे मोला दबाय परत तेला। जतिक बेर ले आहो दाई, दोनों कोई ला देखत हो। त ते अइसे कमाओ काबर नइ करत हो, हैं? ते मोर बुध ल मान, त ये तोर घर दुवार ला, अबे तोर सारी खेत खार ला, जा ना, वो सुखिया के नाम में कर दे, तब तोला दे असन लागही, अउ ओला ले असन लागही। मोला नइ जाने कहिके कथस ना ते, हाँ? ते मोला नइ जाने कहिके कथस वो, सब ला जानथों, सब ला। फेर तोला आजे सुधारी, काली सुधारी कहिके अपन जबान ला बंद करके रख। रात दिन सुखिया, रात दिन सुखिया। का ये बस्ती म तोला वो सुखिया से दिखथे? अब कोई बढ़िया नइ दिखे का? जतिक में देखबे, ततिक में सुखिया। सुबह कुन देखबे सुखिया, 12 बजे देखबे सुखिया। दिन में देखबे सुखिया, रात के देखबे सुखिया। का ये बस्ती म तोला वो सुखिया से दिखथे? अउ ओकर रोना पारा ते हा, देखबे फोकट के चाउर मिलत हे तहू ला, 1 किलो शक्कर ला नइ निकाल सकत, मुद्दा रे घात हे। अउ घर में मार हजार हजार रुपया तक। अबे तो रोना पारा, वाह। आ काली रे, मुहाटे नइ छोड़ रे, हो। तोर सत्यानाश हो जातिस रे हरामजादी। कान के राह पर तू, पान जाती अबे। चल जाओ तो सत्यानाश हो जातिस। अबे रे तू, तू। हाँ, चल, चली जाओ, चिल्ला भी, बोले कहीं सुनी ना मत। चिल्लाहूँ, चिल्लाहूँ, चिल्लाहूँ। ये गली गली का, पूरा बस्ती में जा चिल्लाहूँ। मोर जीव हजार ही, मैं सब जगह चिल्लाहूँ। अबे तो रोना पारा, कान के राह पर मैं तू। चुप रहो। ये बड़ा विचित्र आदमी है। ये अति विचित्र हंस लगा। ये मुझे कहाँ समझ है? वो ह तो अपन पति का समझ है जी। या मोर 17 का दिखा दी। ये ह कति करत है? अरे कहाँ मोर जरा भी समझदारी नहीं है भाई। दाई ह ये करिस त कतर नइ चलिस। ये कर ले वही कर की कहानी। का बोलना है? कैसे बोलना है? किसको बोलना है? वाह रे, घर में जवान बेटा, हाँ। घर में जवान दरोगा। हाँ। अरे तुम्हर सामने में एलोठी मारहूँ त पूरा बने लागही रे। तोर तो हाथे नइ उठे। या। हाँ, मोर असन के बाई रहितिस ना, तब फेर देखते। कैसे करते? मारते दू ठेंगा, बैठतिस, उठतिस नहीं। तो तो बाई नहीं है। रतिस चला कहाँ से? अरे रतिस वाला, अउ भैंसा धोवा है। नहीं धोवा है। अरे कोठा में चिखला चिखला बंधा है। हाँ। ये भैंसा ले अउ जा तू तरिया धो के आ। ले ठीक है।